हमने जामुन खाया लिवा ठीक है बा जंगल में ही वाल हरियाई डैम में सॉरी हरियाई डैम के माने बगल वाला जंगल में जमुनिया कोला बड़ी मजा आज खाए में जमुनिया तो होनिया को अगर खाए ला हवा ना तो कमेंट में एगो कुछ इमोजी भेज दा लोकेशन डाल देगा आन के यहाँ जामुन खा लिया बड़ी मजा आवा खाए में नीमक लेकिन ले लिया नीमक हमने तो छोड़ के पड़ता है और देख सका यहाँ बड़ी जामुन हवा देखा देखा हमने इसमें सब हमारे भैया तू बड़का यानी कि मेहरारू ना मिलता बा बढ़िया हंसी हो कमेंट में दे लोकेशन एक आगो मेहरारू के।